माँ आपण ना कहले बबी जेना आपण कौन करती बाउंस काम आपण घर केशरपुर सौर ब्लॉक आपण संगीता कौटी घर केशरपुर अच्छा अच्छा आपण घर कौटी माँ आज्ञा जामझाड़ी आपण कौ काम करती ना कौन कही सबिता नायक आम केदारपुर माटी आपणकर ना कहतु माने कौ पंचायत ना म्युनिसिपालिटी सौर अच्छा अच्छा आपण ये बाउंस कम कौन कौन शिखी सत कहते तो घर सब बाउंसर जेकोसी जिन तैयारी कर आउ कौन जामझाड़ी ना कौन कहतु माँ हाँ आप ये सब कम शिखी ट्रेनिंग दिया कौटी कौटी ट्रेनिंग दिया धन्यवाद धन्यवाद।